भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारी चामरग्राहिणीनां विगतकलिकलङ्का तङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लीम् उल्लासयन्ति स्वर्लोकादापतन्ति कनकगिरिगुहागण्डशैलास्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूर्निर्भरं भर्त्सयन्ति पाथोधिं पूरयन्ति सुरनगरसरित्पावनी नः पुनातु मज्जन्मातङ्गकुम्भच्युतमदम् अधिरामोदमत्तालिजालं स्नानैः सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गं सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैश्चन्नतीरस्थनीरं पायान्नोगाङ्गमम्बः करिकरमकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलं पश्यात्पन्नगशायिनो भगवतः पादोदकं पावनं भूयः शम्भुजटाविभूषणमणिः जह्नोर्महर्षेरियं कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी पातु मां शैलेन्द्रादवतारिणी निजजले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभय श्रेणीसमुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरो वल्लीदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गंगा मनोहारिणी कुतो वीची वीचिस्तव यदि गतालोचनपथं त्वमापीता पीताम्बर पुरनिवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृतां तदा मातश्चात् क्रतवपदलाभो अप्यतिलघुः भगवति तव तीरे नीरमात्रशनोऽहं विगतविषयतृष्णः कृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानसङ्गे तरलतरतरङ्गे देवी गंगे प्रसीद मातर्जाह्नवीशम्भुसङ्गमिलिते मौलौ निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषो वसानसमये नारायणाङ्घ्रिद्वयं सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयाद्भक्तिरविच्युता हरिहरा द्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। जय जय शंकर, हर हर शंकर।